आखदे न दरेआएं च बड़ा हुनर होंदा ते घमंड बी होंदा, जिसलै पानी शैल भरोचियै चलदे न। जिद्धरें जंदे न, रस्ता बनांदे जंदे न। पर दरेआएं गी रोकने आस्तै बी जिगरे आह्ले बंदे हैन। जज्बा, ओह् है ना किसान। आखा दे, "तूं आया रोड़िया लेइयै, हून तेरा ऐसा नक्का बंद करना ऐ कि तुगी दूई बक्खी परती ओड़ना ऐ।" नेईं यकीन आवा दा ते दिक्खो वीडियो जेह्ड़ा चला दा इसलै। एह् वीडियो ऐ रामगढ़ सैक्टर दा, बरोटा। दरेआ टुट्टेआ, कुसा बजह कन्नै बी टुट्टेआ, भाएं इलीगल माइनिंग कन्नै टुट्टेआ, जेह्ड़ा बन्न बन्ने दा हा उत्थै दरेआ ने तोड़ेआ उसी ते आई गेआ। फसलां तबाह करी ओड़ियां, सब किश खत्म करी ओड़ेआ लोकें दा। एह् पैह्ले हाड़ दी गल्ल ऐ। जिसलै दूआ हाड़ पेआ, पानी फिर चढ़ेआ, ते किन्ना चिर बर्दाश्त करना हा किसानें? होआ पिंड किट्ठा, कीती सलाह आपूं बिच्चें, फिर बेहियै मीटिंग होई कि एह्दा लाज केह् करना। ते हून ओह् लाज तुस वीडियो च दिक्खा दे ओ कि'यां करा दे। कंटीलियां तारां लेइयै ओह्दे कन्नै बूह्टे बिच फसाइयै ना, ते जेसीबी लाइयै ते मिट्टी दे बन्न बन्नी ओड़े कि अगर आई बी जागा दूई बारी परतियै तूं, ते तूं बूह्टे निं क्रॉस करी सकदा। ते जिसलै रुक्ख क्रॉस करी लैगा ते फिर तुगी मिट्टी रोकी लैग। ते जिसलै मिट्टी गी तूं ढाई लैगा, ते अग्गें जेह्ड़ा तारें कन्नै बन्न बन्ने दा ना बूह्टें दा ते मिट्टी दा, ओह् निं टुटदा। त्रै त्रै जगह दा पूरा दरेआ बन्नियै रक्खी ओड़ेआ जवानें। दिन रातीं लग्गे दे न परसों दे, ते अज्ज उ'नें कंप्लीट करी ओड़ेआ। एह् क्हानी दसदी ऐ कि ठीक ऐ, दरेआएं दे हुनर न, दरेआए जेह्ड़े अपनी मस्ती च जिसलै आंदे न, बड़ा घमंड बी होंदा ऐ कि में जिद्धरे जां तबाह करदे जाना ऐ। पर उसी एह् चेता भुल्ली जंदा कि जेह्ड़े अन्नदाता ना, जिसलै ओह् अपनी आई पर आई जंदे न, ते ओह् ते बदलें दे रुख मोड़ी ओड़दे न, पानी केह् चीज ऐ उं'दे अग्गें। ते उ'ऐ स्हाब इ'नें कीता। ओह् कन्नै बड्डी गल्ल ऐ कि अद्धे कोला ज्यादा एक्स सर्विसमैन न फौजी, टैक्नीक बी ऐ। उ'नें जेसीबी लाइयै ना पूरा बन्न गी त्रै हिस्से च बन्नियै रक्खी ओड़ेआ। तारां ऐसियां पलचाइयां बूह्टें बिच कि रुक्ख जेह्ड़े गेदे हे रुढ़ियै किट्ठे करियै ना फसाई ओड़े उत्थै बिच। ते अपनी जमीन गी उ'नें हून बचाने दा कम्म शुरू करी लेआ, क्योंकि एडमिनिस्ट्रेशन तुसेंगी पता गै किन्नी कु'र जगह दौड़ै। जेह्ड़े बीडीओ जां एसडीएम ने, उ'नें घट्ट गै बाहर निकलना होंदा, कुतै निकली बी जान ते ओह् दिक्खी दिक्खियै पैर रखदे न, कुतै पैरा गी गारा निं लग्गी जा। कोई बिरले हैन जेह्ड़े गारे च बी चला दे न अफसर, उं'दी बी कोई, अस एह् निं आखा दे सारे, लेकिन हैन कुछ बिरले जेह्ड़े चिक्कड़ा च बी फिरा दे न, जि'यां कम्म करा दे न। ते लीडरें दा ते कम्म गै होंदा इ'यै लेई जगह जाना ते फोटो खचाने ते अपना सारा कम्म करना। लेकिन एडमिनिस्ट्रेशन दे कोला लोकें हीखियां बड़ियां लाइयां, ते जिसलै दिक्खेआ कि हून कक्ख निं, ते उ'नें आखेआ, "नेईं, हून आपूं गै करना पौना।" ते फिर जवान डटे, ते फिर उ'नें कीता। में इस जगह पर गेआ हा, एह् नर्सरी बन्न ऐ ना जेह्ड़ा रामगढ़ सैक्टर दा, एह् टुट्टेआ हा। एह् जिसलै एम्स दे कन्नै आह्ला दरेआ बगियै परली साइड दा आंदा ना, ओह् सारा बाया परतोया इस बक्खी। पर होया सारा इलीगल माइनिंग कन्नै, ओह्दे पर ते चलो कुसै ने बोलना गै नेईं। ओह् जिन्ना मर्जी सरकार गी आखो तुस, डिप्टी सीएम साहब बी कन्नै च रूं पाई लैंदे। ओह् खाल्ली इ'यां राउंड दिनें दिनें मारियै धमकाइयै चली जंदे। रातीं कोई निं जंदा जिसलै ट्रैक्टर ट्रिपर चला दे होंदे न। होया ओह्दी बजह कन्नै सारा, लेकिन परतोया बाया जेह्ड़ा पूरा नर्सरी आह्ली बक्खी, और नर्सरी दा बन्न पूरा टुट्टी गेआ। फिर ओह् बड़ेआ रामगढ़ सैक्टर च, ते सैकड़ें कनाल उत्थै बासमती होंदी ऐ, ओह् सारी तबाह होई गेई। असें आपूं जाइयै दिक्खेआ हा, बीएसएफ दियां पोस्टां पानी च डुब्बी गेइयां, बीएसएफ दे बन्न रुढ़ी गे। बड़ी मुश्कलें जवान जेह्ड़े हैलीकाप्टरै कन्नै कड्ढे उत्थूं, जिन्नियां बी फारवर्ड पोस्टां हियां, उं'दे नांऽ केह् दस्सने, लेकिन उत्थै फसे, उत्थूं उ'नें हैलीकाप्टरें कन्नै जवानें बी कड्ढेआ। क्योंकि हर बारी जिसलै पानी आंदा ते इस कड़े इलाके च थल्ले फिरदा ते इ'यै लेह् हालात बनदे न। लेकिन किसानें गी इस बारी बरोटे बिच ते कन्नै जेह्ड़े होर दो त्रै ग्रां न, कमोर, केसो, पखड़ी, इस इलाके च बड़ा ज्यादा नुकसान होआ। पर उ'नें आखर इ'यै फैसला लेआ कि हून एह्दा इलाज करने गै पौना, इसी बन्नने पौना, इसी दस्सने पौना। किसान जिसलै इक बारी अपनी अड़ी पर आई जा अन्नदाता, फिर ओह् केह् करदा ऐ? ते हून एह् जेह्ड़े तुस वीडियो दिक्खे न, एह् उत्थूं दे न, ते उ'नें हून अपने तरीके कन्नै ना इसी पूरा बन्नी लेआ ऐ कि हून तूं जिसलै चढ़ी बी जागा ते त्रै बाही तोड़ियै हून ग्रां च निं बड़ी सकदा। ते साथियो, एह् ऐ जज्बा साढ़े किसानें दा, ते इ'यां गै साढ़ी फौज ते इ'यां गै साढ़ी पुलस बी कम्म करा दी ऐ। जगह जगह लोक जेह्ड़े बेचारे इस हाड़ा कन्नै पीड़ित न, उं'दे तक्कर पुज्जा दे न। जे हैलीकाप्टरें च फौज लोकें गी बाहर कड्ढा दी ऐ, बीएसएफ लोकें कन्नै कैंप ला दी ऐ, फौज दी, आर्मी दे कैंप ला दी ऐ, मैडिकल कैंप लग्गा दे न ग्राएं पिंडें च। एह् जज्बा होंदा रली मिलियै कम्म करने दा, ताकि जिसलै कुतै आपदा आई दी होए ते लोकें गी थोह्ड़ा सुखा दा साह् तां गै मिलदा जिसलै सारे किट्ठे होइयै कम्म करन। ते एह् इक मसालां होंदियां गल्ल, ताइयें में तुसें क्हानी एह् दस्सी ऐ कि एह् ओह् किसान न जि'नें दरेआ दा बाया परतियै रक्खी ओड़ेआ। ओह् दूरा तक्कर इक वीडियो तुस में दस्सना, एह् वीडियो दिक्खो जेह्ड़ा कन्नै, दूरा तक्कर सकाइयै रक्खी ओड़ेआ। हून तूं बग्गा ते परली बक्खी गै बग्गा, इद्धर निं आई सकदा।